हनेबहःपिं सकलें, पद्म दाइया साहित्यिक व्यक्तित्व बारे यक्व खँ पिहां वये धुंकल। उकिं जिं छुं धायेमाःगु मदु। वय्कःयात भिन्तुना विषय कविताया वाचन नं जुइ धुंकल। वय्कःयात भिन्तुना विषय न्वचु नं बियादी धुंकल विभिन्न वक्तापिन्सं। जि थ्व ज्याझ्वःया कजिया हिसाबं आः थन भिन्तुना बी धुंकूपिं कविपिं, थन भिन्तुना बी धुंकूपिं वक्तापिं बाहेक मेपिं झी नेपाल भाषाया सकल साहित्यकारतय्गु पाखें, जिगु पाखें पद्मरत्नजुयात भिन्तुना देछानाच्वना। अथे भिन्तुना देछानाच्वनाबलय् जितः छता खँ मनय् वयाच्वंगु दु। व हे छता खँ जक जिं धाये कि पद्मरत्न तुलाधर नेपाल भाषाया छम्ह हनेबहःम्ह साहित्यकार खः। वय्कलं च्वयादीबलय् थःगु नां चले याये वा थःत चाहिँ छुं फाइदा काये अथवा थःगु चाहिँ आत्मसन्तुष्टिया लागि जक च्वइम्ह साहित्यकार वय्कः मखु। वय्कः उद्देश्य सहित च्वइम्ह साहित्यकार खः। वय्कः मिसन साहित्यकार खः। वय्कःया साहित्यया मिसन दु। झीसं न्हाचः न्यने धुन। वय्कःया साहित्य समाजय् दुगु विसंगतिया खँत वयाच्वनी, समाजय् दुगु उत्पीडनया खँत वयाच्वनी, समाजय् दुगु विभेदया खँ वयाच्वनी, समाजय् दुगु चाहिँ अनेक विभेदया खँत विषय वय्कलं च्वयादी। उकिं वय्कः मनूतय्त उत्पीडनं मुक्त यानाः अधिकारं युक्त यायेत च्वइम्ह चाहिँ वय्कः साहित्यकार खः। जितः वय्कःया न्हापा मन्त्री जूबलय् सिबें छगू इन्टरभ्यू लुमंसे वः। वय्कः उबलय् स्वास्थ्य व श्रम मन्त्री जुयादीगु खः। छगू पत्रिकां वय्कःयाके चाहिँ न्ह्यसः न्यंगु, जिं ब्वनागु पत्रिका, कि छि चाहिँ थ्व स्वास्थ्य श्रम थें ज्याःगु भचा कम इम्पोर्टेन्स चाहिँ मन्त्रालयलय् मन्त्री जुल छाय् धयाः न्यन। वय्कःया जवाफ दु कि जि कम्युनिस्टतय् सरकारय् श्रमिक जनताया श्रमिकतय् मन्त्री जुयागु दु, थ्व थें चाहिँ इम्पोर्टेन्ट बांलाः मेगु खँ छु जुइ धकाः वय्कलं धयादीगु दु। धयागु मतलब वय्कः देशय् तःमि चीमिया चाहिँ विभेद नं मदयेमाः, वर्गीय मुक्ति दयेमाः धइम्ह चाहिँ साहित्यकार खः। वय्कः नकतिनि नं वय्कलं पहिचानया खँ चाहिँ ल्हानादिल। थ्व देश चाहिँ बहुजातीय, बहुधार्मिक, बहुराष्ट्रिय, बहुभाषिक देश खः। उकिं सकल जात जातिया चाहिँ पहिचान दयेमाः धइम्ह चाहिँ जातीय मुक्तिया नं चाहिँ खँ ल्हाइम्ह चाहिँ साहित्यकार खः। उकिं थौं झीपिं साहित्यकारत मुनाः वय्कःयात अभिनन्दन यानाच्वंगु इलय्, वय्कःयात भिन्तुना देछानाच्वंगु इलय् जिगु मनय् वःगु खँ धकाः जिं न्हाचः धयागु छु धाःसा, यदि झीसं धात्थें वय्कःयात चाहिँ सार्थक चाहिँ अभिनन्दन यानाच्वनागु खःसा, झीसं आः थःगु कलम न्ह्याकेबलय्, झीसं च्वयेबलय् नं थुइत लुमंकेमाः, झीसं नं चाहिँ वर्गीय मुक्ति व चाहिँ जातीय मुक्ति आन्दोलनय् उकथं चाहिँ ग्वाहालि जुइ, उ किसिमं झीसं च्वयेमाः, अले जक चाहिँ व सार्थक चाहिँ आन्दोलन जुइ। थुलि वय्कःयात भिन्तुना बिसें छिकपिं सकसितं नं सुभाय् बिसें थौंया थ्व कार्यक्रम थन हे क्वचायेके।